गुड मॉर्निंग फ्रेंड्स। देश विदेश केते गुरुत्वपूर्ण खबर मजेदार खबर को नहीं मु रूपक पुणी थे आपन समस्त को स्वागत करुच्ची आम चैनल ओडिशा प्राइड रे। सबुदिन पर आज सकाल बहुत गुड़ाई गुरुत्वपूर्ण खबर आपर जाना भाया खबर आग को अनलक 4 लागू होगा जाऊँगी सरकार नुआ नुआ नियम सब आनी पूर्व जो जो सब नियम था से बहुत मात्रा कहल तेज अनलक 4 रे कौन कौन सब खोला रौन कौन बंद रौ कौ नियम परिवर्तन कर भिडियो डिटेल्स आगे को आपने बास किसी मिनिट मध्य जाना पाइबे। एणु आप समस्त को अनुरोध करी फ्रेंड्स टिके समय दे वीडियो को शेष पर्यंत देखा सहित ए पर्यंत जब वीडियो को लाइक करना समस्त निज गोटे गोटे लाइक करनी। हाँ फ्रेंड्स चैनल जब नुआ आसती चैनल को निश्चित सब्सक्राइब कर रखु परवर्ती वीडियो अपडेट पाइबापी। तो चलते फ्रेंड्स आज सकाल जहाँ भी सब गुरुत्वपूर्ण खबर अच्छी गोटे पर गोटे नजर पकेबा। आसुची बड़ खबर आसिला अनलक 4.0 रो गाइडलाइन तेबे सेप्टेम्बर 30 जाए गाइडलाइन जारी रहिबो। आसंतु जानिबा कौन कौन सब खोला एवं कौन कौन सब बंद रहिबो। तेबे आसीची अनलक 4 रो गाइडलाइन सेप्टेम्बर 30 जाए कौन कौन सब कटकणा रहिबो कौन सब कहल रहिबो से नहीं गाइडलाइन जारी करिसेंती केंद्र सरकार। तेबे अनलक 4 रे बंद रहिबो सिनेमा हॉल और स्विमिंग पूल। तेबे सेप्टेम्बर 21 रु साधारण समावेश को अनुमति दिया जाइछि। तेबे समावेश रे सर्वाधिक 100 जन रहिबा नहीं अनुमति दिया जाइछि। सेहि भली सेप्टेम्बर 7 रु मेट्रो चलाचल को मध्य अनुमति रहिछि। अन्यपटे स्कूल और कॉलेज को सेप्टेम्बर 30 जाए बंद रखा निष्पत्ति निया जाइछि। तेबे कंटेनमेंट जोन जो बाहर अच्छी स्कूल सेगुड़िक नवम रु द्वादश श्रेणी पर्यंत छात्र छात्री माने स्व इच्छा स्कूल जाई निजर पाठ बाबद द्वंद्व सब दूर करें। तेबे सेप्टेम्बर 21 रु ओपन एयर थिएटर को मध्य खोलिबा को अनुमति दिया जाइछि। तेबे कंटेनमेंट जोन रे अनलक 4 कड़ाकड़ी करा जिवो। राज्य रु राज्य यातायात उपरे कौनसी कटकणा रहिबो नाही। जेई मेन और नीट परीक्षा पाई कटकणा हला कहल। तेबे परीक्षा केंद्र थिबा सहर रे लागू हेबो नाही लॉकडाउन कि शटडाउन। तेबे जेई मेन और नीट परीक्षा को आखिरे रखी लॉकडाउन और शटडाउन कटकणा को कहल करिसेंती राज्य सरकार। तेबे स्वतंत्र रिलीफ कमिशनर सूचना अनुसार परीक्षा केंद्र होइथिबा सहर गुड़िकरे एही कटकणा कहल हेबो। एथिपाई विधिबद्ध विज्ञप्ति जारी करा जाइछि। तेबे अगस्त 30 रु सेप्टेम्बर 7 एवं पुणी सेप्टेम्बर 12 रु 14 जाए परीक्षा केंद्र थिबा सहर गुड़िकरे एही कटकणा कहल हेबो बोली कुहा जाइछि। तेबे परीक्षा आयोजन ठारू आरंभ करी परीक्षार्थी सुविधारे पहुंचिबा पाई एभली कहल करा जाइछि। तेबे एहा पूर्वरु परीक्षार्थीक दायित्व नेबा पाई घोषणा करि सारिचंती राज्य सरकार। तेबे परीक्षार्थी और अभिभावकों यातायात और रहिबार समस्त खर्च राज्य सरकार बहन करिवे। एपरिकी परीक्षार्थी निज सुविधारे आसिले मध्य सरकार समस्त प्रकारर सहयोग जगाई देबे बोली कहिसंती। पाणीपाग को नहीं आसुची परवर्ती खबर पहिलारू पुणी वर्षा 31 जाए राज्य में सुखिला पाग काँ भाँ किछि स्थान में हो पारे हालुकारु मध्यम धरणर वर्षा। तेबे आसंता 2-3 दिन पर्यंत आंशिक मेघुआ रहिबो। ट्विन सिटीर पाणीपाग उत्तर बंगोपसागर सृष्टि होइतिबा लघुचाप क्षेत्र एवं उत्तर छत्तीसगढ़ आड़ को गति करिछि। यार प्रभाव ओडिशा उपरे पड़िबो नाही। तेबे अन्यपटे मौसुमी ट्रफ एवं गंगानगर शिवपुरी स्पष्ट चिन्हित लघुचाप बलय केन्द्र दे उत्तर छत्तीसगढ़ एवं संलग्न पूर्व मध्य प्रदेश होई उत्तर बंगोपसागर दक्षिण पश्चिम आड़ को गति करुछि। फल राज्य में एवं विशेष वर्षार संभावना नहीं बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु कुहाଯାଇଛି। तेबे आसंता 3-4 दिन पर्यंत राज्य में विशेष वर्षार संभावना नहीं। प्राय 31 तारिख जाए राज्य में पाग सुखिला रहिबो। काँ भाँ किछि स्थान में हालुकारु मध्यम धरणर वर्षा हो पारे। तेबे 1 तारिख दिन राज्य में वर्षार परिमाण टिके बढ़िबो। विशेषकर उत्तर और उपकूल ओडिशा रे वर्षा हो पारे। केउझर मयूरभंज केन्द्रापड़ा जाजपुर भद्रक सुंदरगढ़ जगतसिंहपुर और गजपति जिलार केतेक स्थान में प्रबल वर्षार भी संभावना रही। तेबे आसंता 2-3 पर्यंत कटक और भुवनेश्वर पाग आंशिक मेघुआ रहिबो। काँ भाँ किछि अंचल में वर्षा हो पारे। बन्या क्षतिग्रस्त को मिलिबो उपयुक्त क्षतिपूरण। तेबे जिलापाल को रिपोर्ट प्रदान पाई एसआरसी निर्देश। तेबे बन्याजनित मृत्यु पाई मिलिबो उपयुक्त क्षतिपूरण। पुलिस तदंतरे एसआरसी को रिपोर्ट प्रदान पर नियाजिबो उपयुक्त पदक्षेप। एपरिकी मृत्युजनित सहायता मध्य प्रदान करा जिवो। एने ट्वीट करी सूचना दैचंती स्वतंत्र रिलीफ कमिशनर प्रदीप कुमार जेना। सेहीपरि बन्याजनित क्षयक्षतिर आकलन करी मध्य तुरंत रिपोर्ट प्रदान पाई समस्त जिलापालों को कुहा जाइछि। केते घर भांगी तार रिपोर्ट प्रस्तुत करी used.If गाइडलाइन अनुसार यथाशीघ्र सहायता राशि प्रदान करबा पाई एसआरसी सूचना दैचंती। यह केवल बन्या प्रभावित जिलागुड़िक पाई उद्दिष्ट बोली स्पष्ट करा जाइछि। देशवासींक पाई बड़ खबर सेप्टेम्बर पहिलारू बदली पारे 7टी नियम। तेबे कौन सस्ता हेबो कौन महंगा हेबो। तेबे कोरोना महामारी प्रभाव सारा विश्व में वर्तमान पड़ी। यार प्रभाव रे भांगी जाइछि आर्थिक मेरुदंड। हंतसंत हेउछंती देशवासी। एभली स्थिति रे आसंता सेप्टेम्बर 1 तारिख रु किछिटा नियम रे परिवर्तन हेबाकु जाउछि। तेबे आसंतु जानिबा केउ नियम रे परिवर्तन हेबो एवं कौन सब सस्ता हेबो एवं आउ कौन कौन महंगा मध्य हेबो।
सस्ता हेबो एलपीजी तेबे कोरोना काल रे पनीपरिबाठू आरंभ करी राशन सामग्री सबु महंगा होइथिबा बेले उपभोक्तांक पई आसीची आश्वस्तिकर खबर। खूब शीघ्र सस्ता हेबो एलपीजी गैस तेबे आसंता सेप्टेम्बर 1 तारिख रु एलपीजी सीएनजी एवं पीएनजी रो दाम तळकू खसी पारे बोली सूचना रो जणा पड़िछि। तेबे बढ़िबो कोन ना ईएमआई रो सुध ईएमआई भरुथबा लोकंक पॉकेट उपरे पड़िबो महंगा माड बढ़ी पारे ईएमआई रो सुध कोरोना महामारी पई ईएमआर देबारे जेउ रोक लागिथिला तार समय सीमा अगस्त 31 तारिख रे सरुची पुणी ऋण करिथिबा लोकंकठू सुध आदाय करिबो बैंक। तेबे कोरोना पई बैंक गुड़िकर स्थिति मध्य ठीक नथिबा बेले ईएमआई रो सुध बढ़ाइबा नै एसबीआई एवं पीएनबी पक्षरु आलोचना जारी रहिछि। तेबे खोलिबो शिक्षानुष्ठान तेबे आसंता मासरु देश रे लागू हेबो अनलॉक 4 आउ एहारी मध्यरे किछि कटकणा मध्य सह स्कूल खोलिबाकू निष्पत्ति नै पारंती केंद्र सरकार। तेबे आंदोलन को ओह्लाई पारिबे ओला एवं उबेर चालक कोरोना महामारी पई ओला एवं उबर चालकों को अनेक क्षति सहिबाकू पड़िछि। तेणु एहारी मध्यरे भड़ा बढ़ाइबा लोन सुझिबा पई समय सीमा वृद्धि करने आदि दाबी नहीं सेप्टेम्बर 1 रे राजरास्ता को ओह्लाइबे बोली चेतावनी दैछंती। आसुची आउ एक बड़ खबर बन्या स्थिति मुकाबिला पाई 6 आईएएसएन को दायित्व तेबे 6 जिल्लार स्थिति परखिबे 6 जन आईएएस। तेबे मुख्यमंत्री नवीन पट्टनायक निर्देश पर दियागला दायित्व बन्या स्थितिर तदारख पाई 6 जन वरिष्ठ अधिकारी को दायित्व प्रदान करा जायछि। तेबे मुख्यमंत्री को निर्देश क्रमे अधिकारी को एही सबु स्वतंत्र दायित्व मिलिछि। तेबे आईएएस हेमंत शर्मा को केन्द्रापड़ा डीके सिंह को कटक राजस्व सचिव विष्णु प्रसाद सेठी को भद्रक विशाल देव को बालेश्वर वीर विक्रम जादव को जाजपुर सत्यव्रत साहू को जगतसिंहपुर केन्द्रांचल आरडी सिंह को मिली पुरी जिलार दायित्व। तेबे एही अधिकारी तुरंत जिला गस्त करी बन्या स्थिति उपर नजर रखा कुहाଯାଇଛି। सेपटे राज्य में बन्या स्थिति को नहीं सूचना देइछंती सर्वोच्च जंत्री महानदी अव्यवहिकार बन्या आशंका मध्य सृष्टि होईछि। उपकूल जिला गुड़िकर बन्या आशंका मध्य रही। शेष खबर सुधा हीराकुद वर्तमान 44 गेट खोली। एही बन्या जल आसंता काली सकाळ 5टा सुधा मुंडली रे पहुंचिबो। एही समय मुंडली रे 10 लाख रु अधिक क्यूसेक जल प्रवाहित हेबो। एही दृष्टिरु समस्त जिला गुडी को अलर्ट करा जायछि। आसुची आउ एक बड़ खबर आईपीएल खेलिबेनी क्रिकेटर सुरेश रैना। तेबे व्यक्तिगत कारण पई दुबई रु भारत फेरिले। गतकाली चेन्नई सुपर किंग्स रो जने फास्ट बॉलर समेत 12 जन सपोर्ट स्टाफ मध्य कोरोना आक्रांत होइथिबा नै सूचना मिलिथिबा बेले एबे आउ एक बड़ खबर सामना को आसीछि कि सीएसके रो उप अधिनायक सुरेश रैना व्यक्तिगत कारण पई दुबई रु भारत फेरी आसीथिबार जणा पड़िछि। तेबे निज व्यक्तिगत कारण पई सुरेश रैना चलित वर्ष आईपीएल रे भी निज दल पई खेलिबे नाही बोली सूचना मिलिछि। तेबे दलर सीईओ काशी विश्वनाथन एक ट्वीट रे कहिसंती सुरेश रैना व्यक्तिगत कारणरू भारत फेरिचंती एवं आईपीएल सीजन रो अवशिष्ट समय पई उपलब्ध हेबे नाही। चेन्नई सुपर किंग्स एही समय रे सुरेश एवं तांको परिवार को संपूर्ण समर्थन प्रदान करिवो। तेबे आपण माने आईपीएल रे सुरेश रैना खेल को निस्ताब रे मिस करिवे कि नाही दयाकरी तले कमेंट करिया पई अनुरोध। यूजी पीजी परीक्षा प्रसंग तेबे विकल्प बाट खोजुचंती सरकार। यूजी और पीजी शेष वर्ष छात्र छात्री परीक्षा हेबो। बिना परीक्षा रे कौनसी छात्र छात्री को उत्तीर्ण होई परिबे नाही। तेबे राज्य सरकार चाहिए विपर्यय परिचालना आईन आधार रे परीक्षा को स्थगित रखि परिबे। विपर्यय स्थिति को दृष्टि रे रखी राज्य सरकार यूजीसी सह आलोचना करी शेष वर्षर परीक्षा तारीख स्थिर करि परिबे। तेबे सेप्टेम्बर 30 सुधा परीक्षा करने को जुलाई 6 तारिख रे यूजीसी कहिथिले भी राज्य सरकार यहाँ पर शेष वर्षर परीक्षा करिपारिबे। तेबे सुप्रीम कोर्ट आज एभली राय देबा परे ओडिशार छात्र छात्री मध्य भाड़ेनी पड़ जाइछि। परीक्षा केबे हेबो एथिपाई केमिति प्रस्तुत हेबे गोटे पटे भविष्यतर पाठपढ़ा आउ गोटे पटे शेष सेमिस्टर परीक्षा एभली दो छकी पड़िचंती राज्यर लक्षाधिक छात्र छात्री। अन्य पक्षरे परीक्षा बातिल करने को सुप्रीम कोर्ट जाइथिबा राज्य सरकार भी एबे हरड़ घड़ाड़े। तेबे गोटे पटे गोटे प्राकृतिक विपर्यय ओडिशा को माड़ी आसुथुबा बेले किभली लक्षाधिक छात्र छात्री जीवन को बाजी लगाई परीक्षा कराजिबो ताहा वर्तमान चिंतार विषय पलटिछि। तेबे सुप्रीम कोर्ट राय आसिबा परे आज दिन तमाम उच्च शिक्षा विभाग अधिकारी घन घन बैठक बसी केबे ओ केमिति परीक्षा कराजिबो से नहीं मानस मंथन होईछि। तेबे किछि बाट बाहरी नथिबार मध्य सूचना मिलिछि। जातीय क्रीड़ा दिवस रे दौड़ राणी दुती चांद को मिलिला अर्जुन पुरस्कार। तेबे भिसी माध्यम रे पुरस्कार प्रदान कले राष्ट्रपति रामनाथ कोविंद। आज जातीय क्रीड़ा दिवस अवसर रे विभिन्न क्रीड़ाविद माननकु सम्मानित करा जायछि। तेबे कोविड-19 महामारी हेतु चलित वर्षर जातीय क्रीड़ा पुरस्कार वितरण उत्सव
ऑनलाइन जारी करा जायतिला। तबे पुरस्कार विजेता माने भारत द्वारा निर्मित 9टी क्रीडा प्राधिकरण राष्ट्रपति रामनाथ कोविंद सहित जोड़ी होइतिले। तेबे विजेता माने निज निज स्थान लॉगिन करी एही उत्सव रे भाग नैतिले। तेबे जातीय क्रीडा दिवस अवसर रे दौड़राणी दुती चांद को अर्जुन पुरस्कार सम्मानित करा जायछि। अमेरिका को चीन रो खला धमक WeChat उपरे प्रतिबंधक लागिले एप्पल कंपनी को बहिष्कार करिवो। तेबे अमेरिका को खला धमक देइछि चीन। भारत पक्षरु लगातार चीन उपरे अर्थनैतिक कार्यानुष्ठान जारी रहितिबा बेले अमेरिका मध्य एथिरे शामिल होइछि। तेबे व्यक्तिगत तथ्य चोरी करुतबा अभियोग रे अमेरिकार टिकटॉक और WeChat उपरे प्रतिबंधक लगाइबा पई धमक देइछि। तेबे ए मध्य रे चीन मध्य अमेरिका को खला धमक देइछि। कोन ना जदि अमेरिका WeChat उपरे प्रतिबंधक लगाए तेबे चीनवासी मध्य एप्पल कंपनी को बहिष्कार करिवे बोली चीन रो वैदेशिक मंत्रालय रो मुखपात्र लाओ लिजियान शुक्रवार दिन चेतावनी दैछन्ति। तेबे अमेरिकार राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प WeChat एवं वीडियो आप टिकटॉक उपरे प्रतिबंधक लगाइबार धमक देई आप को बिक्री करिबा पई कहिसन्ति। जदि आप बिक्री न हुए तेबे सेप्टेम्बर मासरे एही दुईटी आप अमेरिका रे निषेध होई पारे। तेबे ट्रम्प अभियोग करिसन्ति जे एभली आप जातीय सुरक्षा प्रति विपद सृष्टि करूची। ट्रम्प को घोषणा परे अमेरिका एवं चीन रे एही आलोचना वृद्धि पाइछि। चीन रो वैदेशिक मंत्रालय रो मुखपात्र लाओ लिजियान शुक्रवार दिन एक ट्वीट रे स्पष्ट करिसन्ति जे जदि WeChat उपरे प्रतिबंधक लगा जाए तेबे चीन लोक माने आईफोन बा एप्पल कौनसी उत्पाद व्यवहार करिवे नाही। आसुची आउ एक बड़ खबर कर्कट पीड़ित थिबा अभिनेता चाउदिक बॉसमैन को मृत्यु हॉलीवुड फिल्म ब्लैक पैंथर पई होइथिले लोकप्रिय। तेबे पाकस्थली कर्कट रोगरे पीड़ित थिबा हॉलीवुड फिल्म ब्लैक पैंथर अभिनेता चादविक बॉसमैन 43 वर्ष बयस मृत्यु घटी। एने परिवार पक्षर सूचना दी जाइए। तेज अभिनेता चादविक 4 वर्ष धरी कर्कट रोग सह संग्राम करुले। 2016 से पाकस्थली कर्कट रोगरे पीड़ित थिबार जानिबाकु पाइथिले। सेबेटारु तांकर चिकित्सा चालू रहितिला। हेले शुक्रवार से निज जीवन को जीवन युद्धे मध्य हारि जाइतिले। मृत्यु समय तांको पाखरे तांकर स्त्री एवं परिवार सदस्य मध्य उपस्थित थिले। से लॉस एंजेल्स स्थित निज बासभवन रे मृत्युवरण करिथिबार जणा पड़िछि। मृत्यु बेलकु तांको 43 वर्ष बयस होइतिला। तेबे कर्कट रोगरे पीड़ित थिले मध्य निज चिकित्सा पाई फिल्म करिबा छाड़ी देई नथिले चादविक। केमोथेरापी सह से शूटिंग करिबा लागि जारी रखिथिले शूटिंग। तेबे अनेक बड़ बड़ चलचित्र रे अभिनेता चादविक बॉसमैन नजर आसीथिले मध्य ब्लैक पैंथर परे तांको अधिक लोकप्रियता मिलिथिला। तेणु आपण मानक मध्यरु केही ब्लैक पैंथर मूवीटी देखिछन्ति कि नाही दया करी तळे कमेंट करिया पाई अनुरोध। बास एइतिला फ्रेंड्स आज सकाळ सकाळ देश विदेशर केते गुरुत्वपूर्ण खबर आपण मानकर जानिला भलिया खबर। आशा करूची भिडियोटी निस्ताव रे आपण मानकु भल लागिथिबो। जदि फ्रेंड्स भिडियोटी भल लागिथाय ए पर्यंत जदि भिडियो को लाइक करनांती समस्त निज आडू गोटे गोटे लाइक करनियंतु। आपण माने लाइक करे बहुत खुशी लागे बहुत भल लागे आपण माने लाइक कले। आ हां फ्रेंड्स आज भिडियो को को माने शेष पर्यंत देखिछन्ती मु जानिबा पई चाहूची दया करी तळे कमेंट करिया पई अनुरोध। जदि भिडियोटी आपण मानकु भल लागिथाय अन्य मानक संगे मध्ये शेयर करिया पई आदो भूलिबे नाही। चैनल नो आसले सब्सक्राइब कर रखंतु चैनल को। काली पुनी ठीक एई समय रे देश विदेशर आउ केतेक नुआ नुआ खबर सहित आपण मानक सह देखा हबो। सेति विदाई दियंतु। धन्यवाद।